हो अपना हाथे फुआ के बना के खिया दे तनी। पहले कहत रहे ना फुआ बा कि पूनमी रे कैसे तू खाना बनावे ले कि बड़ी चटक लागेला एकदम में। आए यही के चलते तो चुपचाप फुआ के एकदम खूब सुंदर से बना के मछरी आ मछरी के मुड़ा खूब दे बचियो पूनमी। हाँ फुआ आहे हमर बात धर ले खो खो। ना ना हम ना खाए तू खा। काहे खा रानी हमार तू आइल बारू तू ना खइबू तो कैसे निक लागी बताव। घर में हमार बेटा पतो ही भाई सन तोहरा को सही देख के जरत ऐसा। हाँ रे फुआ उहे देखनिया तार छोट की पतोहिया बड़ की पतोहिया एक वटल एकदम बाड़ी स। हाय दादा ओकन के तितिका लागल बा एथी में जान जाइए कैसे ताई दादा अपना भतीजी के बोला के खियावतिया। लागे दे रे फुआ तीता लागे वाला के लागे दे। बतावा हो हम अपन फुआ घरे आई आहा कतना गमकत रे बुचिया छुछुराइने बा लेकिन खूब गमकता बढ़िया जान जो। तो मसाला कम पड़ गई हटे तो काहे कम पीस लेना तो हाथ में सरसों लेके पीस देला। ले खो। अरे हम ना खाइब ना हम ना खाइब काहे धर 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 ना हम मन नहीं के करत हम ना खाइब तब रख दे। हां डाल दे बुझाता वो पेट में गैस बना दे ढेर खाई में बूढ़ पुराने बानी आ गैस बना दे मैदान तिली तिली लगे लगी तो कहाँ जाए बताओ। मार रे अकेला गोड़ ला के आदत हो गल रे। खा ठीक बुद्धि बताहार कौनो चीज खाइया पहले ओकरा के गोड़ लागली हन ओकरा से भला बात एगो अगरबत्ती ले ले रहिया देखाइयो देबो तो वो ठीके बा जान फुआ का हला तोर पतोहिया का नजर लागेला कौनो ठीक बा होई बड़की उतना नाही और नजरिया रे ना छोटकी कुल के फेरा में बहुत रहले एगो तो ये आंख ले बिया हइसे हइसे कई कई ताकेले लागत तो बाबू सुन रुक ना एक का होता ना कि बन जाई जीरा ले लिए मरीच ले लिए दुगो मरीचा ले लिए एकरा के बहुते बढ़िया ले ऊंची है ऊंच के चूल्हा में डाल दिए ठीक ना। हां तब कोसी करम हो कोनी अपन बुढ़िया के कोसा मचा दे बच्चियो तोरा बुढ़िया के तो भुला गो नहीं समाचार में नहीं ओनी में रह जाता नहीं का करे। ठीक है हां कोनी बुचिया रे मुनुगा मछरी खा के चलबे कहां हुनकर प्याज जो रोपे के बा के करा आए के करा 20 ना तक रोप देबे ठीक है बा रोपे के 2 पैसा जौने कमाए के तो फिर किन के लियावे के मुर्गा काहे इथी खसी तब का खाए के कमा त खा कोई के हमनी के इथी बा कोई ले मांगे के बारे बचियो आय देख फुआ तोरो भी गुण बा हमरो भी गुण बा ये ना दोनों फूफू भतीजी एकदम दोनों हमने के सही बनी जा काहे गांव ही रहत रही जा बच्चियो भैया के राज रजैले नु रही जा रे केने ले ना केवन काम के करना लहसुन प्याज कोड़ियावे के रहत रे के ना हो कतर तब जाके कोड़िया देत रहे त लाजे लाजे हाथ में दे देत रहे तब का ये ओके के चाहिए लहसुन प्याज बच्चिया मेहरारून के देही में ई ओके के चाहिए काम के डरे मेहरारू मत भागो मेहरारू के डरे काम भागो। हाँ जान जा तू तो कदरे धुइया यही पे हम तोरा के मन करता गाड़ी अब दे धुइया होए त हम का करी ल करिए त नले गो अरे सुगंधिया के बेटी दम बदमाशिन हो गइल पिया अपन भौजइये का जन हम भौजइया का खा के जन्म ले भी धुआं धुआं कर देल हट हम जाता नहीं जल्दी से बनाओ आ तने 2 पीस दिए फूफा के ले जाई ठीक ना ओ जे दुआर पे मंगल हन नते आगे लागो जब फवा से हम बतियावे लगी ना तबे धुआं निकल ले लगेला मार धुआं लागता देखल ह गइल अपने आप इहे नु कहल जाला ही हो हमर फुआ के देख चुलवा जरत रहे यही के चलते उठी बुत गई रहे लेकिन निक लागता मछरी है नु कहल जाला ही हो फुआ घर जब आइल बने न तब खाली जब से त मुर्गा मछरी अंडा खसी सब खाली बनत ही रहल बा। हां हां भैया माई के फोन कर दी त माई फोन नहीं के उठावा दे का अच्छा मीटिंग में गई बिया हां ठीक है भैया माई ऐसे बात कर रही है ना तनी आ भाभी के कर रही हो अभी खाना खा करी जे कुछ बोल गई बिया पागल हो का भैया बता तो समझे के जाए कि भाभी इतना काम कर तारी के सब से काम कर दिया दी उसने जो कर उसने हां तो ना तो काम तो कोई भी ना खा ले बस तारा हां रे चिपोरा तारा कहा तारी का ये पावा छी
अच्छा ठीक बा आई तो माई बात ये कर त नैहर बतियैला ले फुर्सते नइखे। जब तन के टाइम मिलेला नु तब जाके नैहरे बतियावे लगेले। का हो गेले? का कहतनी? मैं धन लुटाइल जाताटे। अरुण चल। कौन धन लूटा त हमरा त बुझाते नइखे। कौन धन लुटाता? का हो तारा सुताला ले फुर्सत रही, फोन से बतियैला ले फुर्सत रही तब नु जनबू कौन धन लुटाता। तोरा ई बुझाता रे कि हमनी के घर, हमनी के दुआर, हमनी के मरद, हमनी के सास ससुर सब कुछ आ हवा के राज करत यही जा। हां तो जी दीदी बताई हम का करे? हम तो कहत हैं तुम्हारे बोल लगत रही हमरा के के जने काम मती मार देले बे बुढ़िया के का खिया देले बे के दिमागे काम नहीं के करत। हमनी के नहीं खिसन भाई भतीजा ऐसे क्यों करला? को काहे नहीं कि दीदी जी रहुए बताई की हमरा बताते। अभी काल आइली ने तो कहते के ए भौजी कहां पे कनी कहां जी तो तन की द देनु तन की दहिया जाके फ्रिज में से निकाल के दही देने बबुआ के धइले रही। रहुए बताई तो बताव कहने बहाना कर देलिस कि नहीं खे बंद करके रख, लॉक करके रख, फ्रिज खुला मत छोड़। का आदमी बहाना करियन मारे बोले लगा तड़ी तू करे लगा तड़ी कहते को तोने जानी के हमर फुआ के फ्रिज मार दे के पिट्टे लगा दिया तू करे लगा तड़ी। हाँ तो मन चढ़ैले नु गाड़ी ना तो उनकर कहा मजाल कि हाथ ना वो फुआ के गाँव आके हाथ ना बहस के निकल जइहन। मन नु चढ़ैले बड़ी बुढ़ी उतना मछली जाके बना कहते कि ए अरे कनी तू मछली मत बनाइए कनी का है ना तू मत बनाइए ऊ बनाई ना आ जाके खाली मसाला पीस दे खाई। हमरो ले कहली ये बतिया कि तोनी के दोनों मत ठेके सन चूल्हा के हैं तोनी के नीमन ना बनावेले सन पंछुछुर बनावेले सन। मसाला काहे पिसवैली हमरा से रहुए बताई मसाला पीस के त फलाना पे बाप फलाना पे बड़ी अनार ई बता अनार रहेले तब के बनावेला के बनावेला आइबो घड़ी निक लागल तोरा हाथवा के हमरा हाथवा के अभी खराब लागत आ मार देखनी कि हजिए ले ले बिया ए तू मछरी के पोछ आ मार ओइ चूल्ही तर खातिया आ फुआ भतीजी बतिया तैसन का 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 दुनी बूढ़ी जाके मत्ती एकदम से काम नहीं कर कुछ भी दीदी रहुआ कहीं सोच ली ना पतिया में तो कैसे करे के चाहिए आ हमर त एगो शौक होखेला कहीं बहाना नहीं खिनु करत कि हमर भतीजी हिय कहीं कुआरे पे कहीं कर बेटी ओटी ना नु हिय कौन ठीक बा कोनो यार उर कोई पच्चा के रखले होय सन ना ऐसा कोनो बात नहीं के ई भतीजी आई अच्छा भतीजी रहते तो उनकर मरिया में फोन करते क्या जाके उजे रहतिया इहो बात सही बाटे। माई बाबू तो ओकर एकदम आपन लागेलन जा कोनो ना होला देखो जैसे मोटबे तो शंकर माई बाबू तो ऐसे फरमावत तनी नु कि दोनों गोड़ी एक एगो बढ़िया बढ़िया लुगा अपना बक्सा में से निकाल के दे दिया सन। पहले का फलाना में देत रही निकाल के एगो छोटका ना देबे इहो बताओ दीदी सोच ली ना दे हम त ना दे हबे हम ना देमो कथी का साड़ी रहे बतान कथी का साड़ी कितना हमर भैया ने देले बड़न कथी का साड़ी दे दे उनका रखिए में जंतर भाई वाली हां आयो दादा माने अपना बहन खातिर के शौक ले लियल बता एकर मतलब इहे हटे कि दे दे मत दी है हां ये देबो मत करिए हम ना दे हम उस सोच ले बन ओकर में निक लागी रे भैंसिया में आई निक लागी भैंस ने बाड़ी निक लागी देखो दे खइले के दिन हनु कि लगा त कोहाड़ा के पतई नियन फैलल जाता रही हां तब का पेट पोसे वाला इनकर खानदान जनतर का बा पेट पोसावा बा चुपचाप हां हे दुआरी हो दुआरी जा जा के पेट पोसे वाला कुछ ना दे हम कुछ ना दे हम खुद बुढ़िया को कनी का बुझा जाए आ ना काम धंधा करम जाने तब बुझाई कि हां हमर भतीजिया के देख रे कैसे जरत ऐसे न कनी के ई ओनी के मन में चलता तारा कहे के नहीं खे तनी मनी हम सुननी है झटका प के फुआ तोर दोनों पतोहिया देख के हमरा के जरत ऐसन त का करेल बड़ मांग धोवे जल बड़ू का करेल बड़ू हो राणो अगरबत्ती दिखावत रहू या घर में रहो चुपचाप रही रहो मत बोलो अरे तो खइबे ना हम ना खाइबे ई काहे ना पहले देखत नहीं कैसे का करत जे बुढ़िया हमने के देते एकरा तब घर में बिरतंग मचाइबे वो कहले बने कि तू चुपचाप रही जब तोरा के ना अपन से बोला के दी त कैसे कहले कि तोरा ठेके के नहीं के त कैसे चल जी खाए बताई मार दिनो दिन त का करम हम तोरू तो बहबाई हो जीवानी के हां त जो हत नहीं हमू न हम त खाई तू खा चाहे मत खा हम ना छोड़ब हम खाई अपना लइकन फइकन के देब उहे ना देबेली ना दिहन त देखियो अभी ठेठरा देब घर में से बहरी त नतिया अतना लाग ठेस जात रहनी हो घरिया बात अतना ठेस लाग जत का कहे के ल तुरिए त दिहनी न मन जाई रहते एगो तो गरमी असै निके नहीं लागत एगो टोला महला में के मेहरारू खेलवाड़िए वैसे त हे जा 4 गो बज जते सन हो जा 4 गो बज जते सन आ हेकर शिकायत हुनकर शिकायत बतियावत चलत ऐसन ये त बा हमरा गांव में के मेहरारू के हाल हाय ई कौन चला समूह के बहाना आ दूसरा दोकरा के शिकायत बतियाओ अभी मैडम ये सर जी 5 घंटा के बाद तलही आगे जुटी जतई जा ये कुल रहन होके के चाहिए ई कुल ऐसन कुल मेहरान के नु काम करे के बहाना हो त अपन काम आइल बनी मीटिंग करतनी ये मीटिंग हो गे तार पतोहिया का कलस तार ससुई का करती तो तारती करे तोरा मुंह मारो
ऐसा कुल मेहरान पे हमरा आगे लग जाए वैसे तो हम जाने ना समूह के भी हम जइबे ना करी ना ये कुल के चलते का जाए के बउए अपन घर के इज्जत तोप ढाके रह हम अपना पतोहिया के शिकायत करम त हमरा के केहू आ जइते लगे तो पतोहिए करी मार के करो कहीं गरिया के करो पतोहिए नु करी हमार तो एक ई कुल नहीं के बुझाता आजकल मेहरान के जल्दी पेट में के बात कही भातावा पच जते हुए बतिया लोग के नहीं के पचत समझे में ना आवेला हैं तू कौन बात पचावत है ना बट है ना होइले का एक हाथ उतार रहू हैं नाती समूह के मांगे बड़ा शिकायत अपन लूरिया नहीं के बुझात नो कौन से हम लोग हैं? कौन गलती कर बने रे का गलती करते काय? बता ना हम केनो शिकायत जाके बतियावे नी हां हैं? शिकायत मामा के लड़की के बोला के आ घचर घचर पीस खा तारू आ खियाव तारू ओकरा के देख के जर्मन मन बच्ची को आ ओकरा गांव में जाला घचर घचर खाला तो ओकरा नीक लागेला हैं बोला ना ओकरा गांव में मामी तनी मुड़ाए दिया मामी करेजिए दिया मामी पथरिया दी ओकरा नीक लागेला मामा मामी के ओकरे दियल का भी पहनत अनु कुर्ता पैंट हमरा भइयो के दियल का हो ना तू कहे के बा हां कमा के तो लगन होत नहीं के मेहरिया जोड़ देली सन मेहरिया कुछ कह देला या आई पे एक मुका हम मार दम नु तो थली आ जेबू हाँ तो मार ये तो संस्कार सिखले बड़ा बापे के रहन सिखब मेहरारू पे हाथ उठी ना माई पे हाथ उठी जाता ना हो तो खइले बिना टूटल बाईसा ई भतीजी के खिया के फेरा में लागल ओकनी के कवर लेके खेयो ओकनी के छिपा में काट के हम दी बनत हो तो अपन खाए के ना चाहिए ओकनी के बना के ओकनी के जांगन नहीं के चलत कि नहीं के चलत तो मुर्गा मछली जब तो तब तूहे बनाओ तारे आ भात दाल बनाबे जो कोनी के बाईसा हैं काहे नहीं कि हम अपन हाँ। भतीज आइल बिया हाँ। जो दिन भतीज रही जवन जवन कही हाँ। तवन तवन हम बना के खियाई एक खातिर केहू बोल दे तू तो लइका अगर मरदो हमरे बोल दे तो उनकर आंख निकाले बुड़ कोकन के मड़ई में लोग जल ताकले उनकर छोड़ा दे हम अभी हम के जानत नहीं खन त जान जी हां जाओ वो सम बाणे की अस्थिराइल बाणे भेल नो ना त का कर लिहन हां का कर लिहन हमरा के लील जेन गोगा हन का त लील जेहन कैसे मारलन त कहलो कि फतिंगना नतिया मरला सा हैं हां बाप के नाम रखत है बाप के नाम काय बाप के काहे ना नाम रखी रे काहे ना नाम रखी हैं कम ना मरेंद्र कहबे करम चल कर नटंगी जम करे के बा खियावा सही भतीजी के आ तू लोग खा आ जब पतो ये झोटा धके कहीं उठियो स आ मैं पूरा कर दियो सनो तो सब तार नासा फट जाए तब मत कहियो अच्छा हमरे भतीजिया के देख के नासा भइल बगे तो लोग के हमरा के मार दिहन जा पीट दिहन जा नासा के बात नहीं खे बनाओ तो कहो कि हां पतो ये ले मछली सब बनाल स तो नहीं खाल स भतीजी खिया दस एगो बात के बात रही गिन के पीस लो तड़े अपने छह गो तीन गो तू तीन गो भतीजी आ रोज वो लोग के रोकड़ा धइले बानी त लेहड़ा के पखेव बनाई एक कराही आ हुरवाई सब जनी के तो अपना बेजी नोट धइल बा अपना खाती हां हमरा खातिर नोट बा हमरा भतीजी खातिर एक कट्ठा अपने भतीजी खातिर एक कट्ठा जमीनो बेच दे एक कट्ठा हमरा तो भतीजी पियाज रोपे हमरा संग गोले तोर मौगी को दिन गोइला ये पियाज रोपे हां नहीं आके गांव में के मेहरानू के दिखावा तो लड़ के तू टिकरा कहि तो मौगी ले लड़ी ना मतरिया ले हैं मार के पिटिया फाड़ दे नती पहला हमरा भीरी तो तोरा के बाबू सही करले जब का कहिए दो गोली ना ना देखा इनका ना बाबी लागत कि आइल बड़ी जे काट के धले वाली बोड़ा के चाउर गहूं खा तड़ी आ सीधे पसर जा तड़ी ए उठा जल्दी उठा जल्दी का बोलो भौजी ई कोई का भइल और चला रुको लुको फसल बा अरे बाप का हा बोला माने का चाहत अलगा बिलगा करैबू तबे जइबू ए चले ऐसे ना हिलबू केकरा हम अलगा बिल्ला करता के करा सावत बन कैल बड़ू हमनी के का हम तार हमनी के आपन ननद आज ले हतना ओते ना कइली जतना कि तू करतौ अच्छा त मेन मुद्दा त एही जिगवा न बाटे कि आइल बड़ देखो भौजी अपन फुआ के घरे आइल बनी ठीक नु हैं काहे फुआ भतीजी हइए हनी जा फुआ हमरा बोलाई त हम अइबे करम हम फुआ के बोलाइम त हमरा घर जइबे करी त फुआ के आइल बड़ू त हित न त हितई न तई में आइल बड़ू त हितई न तई जैसे में देखी हम आई हां अपन घरे आइल बनी अच्छा माने तू फुआ न एगो हमरा के जन्म नहीं खे देले भौजी ओतनिए पर मत कह ठीक नु हमर माई से कम ना हमर फुआ हिया माने तू अपना घरे दुआरे आइल बड़ू आ तू अपना फुआ के भतीजे है हमनी के दुश्मन है जे उनकर दुश्मन के घर दुआर ना है दुश्मन के कहता तू करत दुश्मन वाला काम करावत दुश्मन वाला काम हां अच्छा हां हम का दुश्मन वाला काम कराओ तनी हो हैं
तो हम लोग आखिर का हम कह देले बानी कि तू हमरा भी लुका खुद के बुझा जाही जाही आले तू आइल बड़ तही ले उतारे इशारा पर नाचो तड़ी आय हमने के कुछ जानते नहीं कि जवन तू कहत तोने घर में बनता इहो ध्यान देखला कि काहे हमारे फुआ तहनी के इशारा पर नाचत नहीं कि हमारे इशारा पर नाचत है उतना करनिया करतनी देखा ढेर बोलबू ना तो झोटा के बारे में देरी ना लगी अच्छा देरी ना लगी के बारे में समझ जइहा कह ना हाँ। नटवा बोल्ट तुरंत ही कस दी यही पर तो उड़त ऐसे उड़त तू हाँ। चलो कि ना बोला अब फरियाइए जाई बोला लो अच्छा चलो निकल आई जले का निकल अपन बढ़िया बस्तर बांध चलो उठो हाँ। उठा जल्दी उठा हमरा के निकाल देबू काहे ना निकाल देबू ए फुआ ऐसे थोड़ी ना केहू निकाल दे हमरा निकाल निकल चलो उठा चलो निकल देखा देखा वो बड़ा नहीं यार चल जना कर जा चल कर जा चल जो जल्दी आ मार भाई से कैसे का छैले भैया कहते तबियत खराब बाटे उठा तो नहीं किया हमनी से उठी हो दादा 1.5 कुंटल का शरीर बाटे उठी देखी आए बचल रहिया जा जहां बाजी हेने से गद गद ना तुरंत अच्छा दूध का पता हो गया रे बाबू हमार लाश राम है देखो तो चटकना मार काहे देखत हो जी चोरी छिनारी के बनेला सराम देखत रही ना माने अपने तो चटकन दिखाते बने हुनको ले फाइट दिखाते नहीं हां भाई धा के छोटा पटक दे तो बुढ़ा ने खे तो का ले धारे करे के छोटा फटा हमारे दांते काटे खाती कम बन जे का भले ना मार सकम जने ध के दांते न हमार काटते हो जी हां 32 बा ना तो एके मुका में हर मनी झड़ जाई ठीक नो ये समझ जाए हम ना लगे ना पांचों अंगुरिया लगा के निकाल दी अच्छा आज ठीक कहला नु कि हिनकर बल पे उड़ा तड़ी ना तो उनकर का दिन बाकी हमने के आके चल के चला दिया ना सर्दी गेहूं काला से ठंडा हो जाए गेहूं बेचता गेहूं बा जो गेहूं बेच के ले ले जो ई जाइए ना अपने गांव में ई चला रही हो खेत के रसीद बेच के देंगे खेतों दे दो देबे करब रे नतिया दे दो ई हमर नो भतीजी नहीं हमर बेटी नियन बिया बुझाई ना सब निकल गत हैं का हो भैया तू एकदम सब छेछड़े हो गइला का आई दादा अरे घर बिगाड़ा तनी कुछ के कभी चल जा मार बिलकोनी में चल जा बिलकोनी में चल जा हमारी अरे बापा अरे माई बाप अरे माई अरे फुआ करे खेलवा हां का बोल धक मारम तो भतीजी आओ तो भतीजी के मारे चल चल खेलवानियन भिले ओए देख करे फरोई चलाओ तड़ी गुड गुड देखी जोर से खरकोचा खाई ले तो का कुछ ही ना ओयो दादा कैसे लड़े बे हमरा लड़े बे मुंह एकदम देह में बोला माने हमने के 3 आदमी मिलके एक आदमी के नहीं चाहरा ताकत रही हम तो ताकत रही है के बताई ना रहू हां हां आ तू क्या करत रहू हमरा धारत आई हैं जी धरत रह खूब धरत रहू इने दांते धलेला सुन छोड़ मारला से ना फरियाई मरचा पीसा तना मरीचा सवतिया अकेले भेटाती सुतती नु जबरदस्ती ओकरा मुंह में ढकेलल जी चल